जय जगन्नाथ बंधुगण आज आम जानिबा 10 अगस्त 2026 सोमवार दिन द्वादश राशि राशिफल विषय रे। एही दैनिक राशिफल चंद्रंको गोचर गणना को नहीं आधारित एवं चंद्रंको गोचर गणना आम जीवन रे बहुत प्रभाव पकई थाए। तो आसंतु सर्वप्रथमे जानिबा आजिर तिथि और राशि नक्षत्र विषय रे। आज होची 10 अगस्त 2026 सोमवार श्रावण कृष्ण पक्ष द्वादशी दिवा 8 घंटा 1 मिनिट गते त्रयोदशी। आज आरद्रा नक्षत्र दिवा 12 घंटा 26 मिनिट गते पुनर्वसु नक्षत्र। आज मिथुन चंद्र रात्र 4 घंटा 43 मिनिट गते कर्कट चंद्र। आजिर सांवत्सरिक श्राद्ध त्रयोदशीर एकधिष्ठ पार्वण। आजिर शुभ बेला प्रातः 5 घंटा 30 मिनिट रु 7 घंटा 14 मिनिट पर्यंत। आजिर सूर्योदय प्रातः 5 घंटा 30 मिनिट। आजिर सूर्यास्त संध्या 6 घंटा 28 मिनिट। आज कन्या राशि पुरुष और कुंभ राशि महिला मानक घात चंद्र एवं मिथुन राशि घात बार। आज पोई और मसूर खाइबा निषिद्ध। तो बंधुगण आसंतु जानिबा आजिर राशिफल विषय रे। ता पूर्वरु आम चैनल को जो मैंने नुआ करी आछंती तले थिबा सब्सक्राइब बटन को दबाई आम चैनल को सब्सक्राइब करंतु और पाखरे थिबा बेल आइकन को दबाई ऑल रे सिलेक्ट करंतु काहेकि ना आमे अपलोड करिथिबा प्रत्येक वीडियो नोटिफिकेशन आपण सर्वप्रथमे पाई परिबे। तो प्रथमे जानिबा मेष राशि विषय रे। आज आपणक प्रभाव क्षेत्र रे वृद्धि घटिब एवं विरोधी और शत्रु माने परास्त हेबे तथा समय आपणक पई अत्यंत शुभ रहिछि एवं भाग्य मध्य आपणक सपक्ष रे रहिछि। सेथिपई जीवन रे आसुथिबा समस्त समस्या दूर हेबाकु लागिब। योजनाबद्ध भाव रे करा जाइथिबा कार्य रे उत्तम सफलता हासिल करिबे। परिवार संबंधित कोनोसी सुखद समाचार प्राप्ति हेबारु मन प्रसन्न रहिब। माता पितांक समर्थन एवं मार्गदर्शन द्वारा आपण उपकृत हेबे। जीवन साथींक सहित संपर्क सुदृढ़ हेब किंतु परिवार सुख सुविधारे आपण खर्च करिबे एवं लाइफ पार्टनरक पूर्ण समर्थन प्राप्ति हेब। आर्थिक स्थिति क्षेत्र विकास हेब एवं नूतन कार्यर रूपरेखा प्रस्तुत करिबे। स्वास्थ्य अवस्था उत्तम अनुकूल रहिछि एवं आपणक निर्णय नेबार क्षमता विकसित हेब। आज आपण ओं नमः शिवाय मंत्र जप करंतु शुभ फल पाइबे। वृष राशि आज कोनोसी नूतन योजना पई आर्थिक सहायता मिलिब। जे कोनोसी निवेश पई समय उत्तम अनुकूल रहिछि किंतु विशेषज्ञक परामर्श रे निष्पत्ति नियंतु एवं अत्यधिक आत्मविश्वास रु आपण दूरे रुहंतु। वाणिज्य व्यवसाय रे सर्वोत्तम परिवर्तन करिबे। पारिवारिक जीवन रे भाई भौणीक समर्थन प्राप्ति हेब एवं आपण निज मधुर वाणी द्वारा समस्तंकु आकर्षित करिबे। परिवार रे आपणको एक नूतन परिचय मिलिब। आपणक व्यक्तित्व रे आसीथिबा सकारात्मक परिवर्तन को समस्ते प्रशंसा करिबे। परिवारर समस्तंक सहित नम्र व्यवहार रु आपण लाभ एवं मानसिक शांति पाइबे किंतु आर्थिक स्थिति क्षेत्र रे विशेष सावधान रहंतु एवं समस्त आर्थिक कारोबार रु अति जत्न सहकारे करंतु। दीर्घ दिन धरि थिबा स्वास्थ्य संबंधित समस्या समाप्त हेब। आज आपण शिवलिंग रे जल अर्पण करंतु शुभ फल पाइबे। मिथुन राशि चंद्रदेवंक ही राशि परिवर्तन आपणक व्यक्तित्व रे सकारात्मक परिवर्तन आनिब। आक्रोश रे ह्रास पाइबा कारणरू सहयोगी मानक समर्थन प्राप्ति हेब एवं किछि समय धरि चाली आसुथिबा समस्यार समाधान हेब। पारिवारिक जीवन रे आपण निज जीवनसाथी ठारू संपूर्ण समर्थन पाइबे किंतु जीवनसाथी भावना को सम्मान देवा उचित। परिवार रे सुख एवं समृद्धता आसिब एवं संतान मानक सहित शुभ समय अतिबाहित करिबे। आपणक आचरण समस्तंकु प्रभावित करिब एवं आर्थिक स्थिति सुदृढ़ हेबाकु लागिब। व्यवसायर विस्तार योजना रे
ଆପଣ ଖର୍ଚ୍ଚ କରିବେ ଏବଂ ଯେକୌଣସି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କାର୍ଯ୍ୟ ଦିନର ଦ୍ୱିତୀୟାର୍ଦ୍ଧରେ କରନ୍ତୁ ସଫଳତା ପାଇବେ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ଚର୍ମ ସମ୍ବନ୍ଧିତ ରୋଗରୁ ଆପଣ ଆରାମ ପାଇବେ ଏବଂ ବିଷାଣୁଜନିତ ରୋଗରୁ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ଗୋମାତାଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। କର୍କଟ ରାଶି, ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ଗୋଚର ଆପଣଙ୍କୁ ମାନସିକ ଅଶାନ୍ତି ଏବଂ ସମସ୍ୟା ଉତ୍ପନ୍ନ କରିବ, କିନ୍ତୁ ନୂତନ କୌଶଳର ପ୍ରୟୋଗରୁ ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ କିଛି ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ଆପଣ କିଛି ନୂତନ ତଥ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରିବେ ଯାହା ଭବିଷ୍ୟତରେ ଉପଯୋଗୀ ସିଦ୍ଧ ହେବ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ କୌଣସି ଭୁଲ ବୁଝାମଣା ହେବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ସହିତ ଭବିଷ୍ୟତ ସମ୍ବନ୍ଧିତ ନୂତନ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରି ସଫଳତା ପାଇବେ ଏବଂ ପରିବାରର ସହଯୋଗରୁ ଆପଣ ଆଗକୁ ବଢ଼ିବେ ଏବଂ କିଛି ନୂଆ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଆପଣ ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରିବେ, କିନ୍ତୁ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ କିଛି ମନମାଳିନ୍ୟର ସ୍ଥିତି ରହିବ। ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କକୁ ନେଇ ମଧ୍ୟ ଆପଣ ସାମାନ୍ୟ ଚିନ୍ତିତ ରହିବେ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ସୁଦୃଢ଼ ରହିଛି, କିନ୍ତୁ ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। ପୂର୍ବରୁ ଲାଗି ରହିଥିବା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କୁ ହଇରାଣ କରିପାରେ, ସେଥିପାଇଁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥାର ବିଷୟ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ଶିବଲିଙ୍ଗରେ ଜଳ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ସିଂହ ରାଶି, ଆପଣଙ୍କ ଏକାଦଶ ଘରେ ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ଗୋଚର ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସ୍ତରକୁ ଉଚ୍ଚ କରିବ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ନୂତନ ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣଙ୍କ ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟକୁ ବିସ୍ତାର କରିବ। ଆପଣ ନିଜ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାରେ ସକ୍ଷମ ହେବେ ଏବଂ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ଅବସର ପାଇବେ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ପାରିବାରିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ରହିବ ଏବଂ ପରିବାରରେ ସୁଖ ସମୃଦ୍ଧି ଆସିବ। ପିତାଙ୍କ ସମର୍ଥନ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ବୈବାହିକ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସୁଖମୟ ହେବ। ପ୍ରେମ ଜୀବନ ପାଇଁ ମଧ୍ୟ ସମୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ରହିଛି ଏବଂ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି କ୍ଷେତ୍ରରେ ପୂର୍ବରୁ ବକେୟା ଦିଆଯାଇଥିବା ଟଙ୍କା ଫେରସ୍ତ ହୋଇପାରେ, ସେଥିପାଇଁ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ପୁନଃ ସୁଦୃଢ଼ ହେବାକୁ ଲାଗିବ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଅଧିକ ପରିଶ୍ରମ ଏବଂ ଗମ୍ଭୀରତାର ଆବଶ୍ୟକ ରହିଛି, କିନ୍ତୁ ଜୀବନସାଥୀଙ୍କୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ସମସ୍ୟାର ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିପାରେ, ସେଥିପାଇଁ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାର ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ଅସହାୟ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। କନ୍ୟା ରାଶି, ଆପଣଙ୍କ ଦଶମ ଭାବରେ ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ଗୋଚର ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସକାରାତ୍ମକ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବ ଏବଂ ପରିସ୍ଥିତିରେ ସୁଧାର ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଆପଣ ସମସ୍ତ ପ୍ରକାରର ଲାଭ ଅର୍ଜନ କରିବେ। ପୂର୍ବରୁ ଫସି ରହିଥିବା ଧନ ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ଯୋଗ ରହିଛି। ପଦ ତଥା ପ୍ରତିଷ୍ଠା ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଆପଣ କୌଣସି ନୂତନ ବ୍ୟବସାୟ ପ୍ରାରମ୍ଭ କରିବାକୁ ଯୋଜନା କରିବେ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ସନ୍ତାନ ପକ୍ଷରୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ପିତାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଆପଣ ସମସ୍ତ ବାଧାବିଘ୍ନକୁ ସଫଳତାର ସହିତ ଦୂର କରିବେ। ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କରେ ପ୍ରସନ୍ନତା ତଥା ସନ୍ତୁଷ୍ଟିର ଅନୁଭବ କରିବେ ଏବଂ ପାରିବାରିକ ପରିବେଶ ସୁଖଦ ରହିବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଉତ୍ତମ ହେବାକୁ ଲାଗିବ, କିନ୍ତୁ ଯେକୌଣସି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିର୍ଣ୍ଣୟ ପିତାଙ୍କ ପରାମର୍ଶରେ ନିଅନ୍ତୁ ସଫଳତା ପାଇବେ, କିନ୍ତୁ ରକ୍ତଚାପ ରୋଗ ଏବଂ ଜୀବାଣୁଜନିତ ରୋଗରୁ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ଭଗବାନ ଶିବଙ୍କ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରନ୍ତୁ ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ତୁଳା ରାଶି, ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟ ଭାବରେ ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ଗୋଚର ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟକୁ ବୃଦ୍ଧି କରିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳତାର ସହିତ ସମାପ୍ତ ହେବ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଆଶାତୀତ କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ଅର୍ଜନ କରିବେ। ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ କରାଯାଇଥିବା କାର୍ଯ୍ୟକୁ ପ୍ରଶଂସା ମିଳିବ। ଆର୍ଥିକ ତଥା ଲେଖାଙ୍କନ ସମ୍ବନ୍ଧିତ ଲୋକମାନେ ସର୍ବୋତ୍ତମ ଲାଭ ପାଇବେ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ଦୂର ସମ୍ପର୍କ ନିକଟତର ହେବ ଏବଂ ପରିବାରରେ ସମନ୍ୱୟ ଏବଂ ସହଯୋଗର ଭାବନା ମଜବୁତ ହେବ। ଆପଣ ଗୃହର ଅଜା ଆଈ ତଥା ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠଙ୍କ ଠାରୁ ସ୍ନେହ ଏବଂ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବେ ଏବଂ ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସହାୟତା ପାଇବେ। ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସହିତ ସର୍ବୋତ୍ତମ ସମୟ ଅତିବାହିତ କରିବେ ଏବଂ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ସପକ୍ଷରେ ରହିଛି। ଧନ ଅର୍ଜନ ସମ୍ବନ୍ଧିତ ଆପଣଙ୍କ ପ୍ରୟାସ ସାର୍ଥକ ସିଦ୍ଧ ହେବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥା
उत्तम अनुकूल रही किंतु मातांको स्वास्थ्यावस्थार ध्यान रखंतु। आज आपण असहाय व्यक्तिंक सहायता करंतु शुभ फल पाइबे। बिछा राशि आपणଙ୍କ अष्टम भाव रे चंद्रदेवଙ୍କ गोचर आपणଙ୍କ पई मानसिक चाप सृष्टि करिब एवं दैनिक दिनचर्या रे अवरोध उत्पन्न हेब किंतु समयर सदुपयोग करी आपण निजर समस्त लक्ष्य को पूरण करिवे एवं निज भविष्यतर मजबूत मूलदुआ रखिबे। पारिवारिक जीवन रे मानसिक चाप कारणरू आपणଙ୍କ बाणी रे कठोरतार प्रभाव रहिब एवं जीवन साथीଙ୍କ सहित आपणଙ୍କ संपर्क रे तिक्तता और मनमालिन्यर संभावना रही। सेथिपई आपणଙ୍କୁ निज भावना को नियंत्रण करने पड़िब। निज कार्य योजना गुड़िक गोपनीय रखंतु। आर्थिक स्थिति क्षेत्र में सुधार आसिब। सरकारी एवं प्रबंधन क्षेत्र सहयोग प्राप्ति हेब। आपणଙ୍କ प्रभाव क्षेत्र में मध्य वृद्धि पाइब। व्यवसाय क्षेत्र में कार्य क्षेत्र में प्रगति हेब किंतु मानसिक चाप हेतु मुंड एवं आखि संबंधित किसी स्वास्थ्य समस्या देखा दे पारे। आज आपण गरीब लोकंक सहाय्य करंतु शुभ फल पाइबे। धनुराशि आपणଙ୍କ सप्तम भाव रे चंद्रदेवଙ୍କ गोचर आपणଙ୍କ व्यावसायिक सहभागी मानक ठारू लाभ प्रदान करिब। वाणिज्य व्यवसायर स्थिति उत्तम हेबाकु लागिब एवं नूतन कार्य योजनार रूपरेखा प्रस्तुत करिवे। आपण निज साथी मानकर भावना को सम्मान देबा उचित। पारिवारिक जीवन रे वैवाहिक दाम्पत्य जीवन सुखमय हेब एवं संपर्क रे घनिष्ठता आसिब। परस्पर मध्य रे गुरुत्वपूर्ण विषय रे चर्चा करिवे जहाँ जीवन संबंधित गुरुत्वपूर्ण निष्पत्ति नेबारे आपणଙ୍କୁ साहाय्य करिब। प्रेमी मानक पई समय अत्यंत शुभ रही एवं आर्थिक स्थिति क्षेत्र में आपण आर्थिक सहायता पाइबे एवं कोनोसी नूतन उद्योग स्थापन करिवा पई समय उत्तम अनुकूल रही किंतु रक्तचाप संबंधित व्याधि प्रति आपणଙ୍କୁ सतर्क रहिबार आवश्यकता रही। आज आपण श्री जगन्नाथଙ୍କ उपासना करंतु शुभ फल पाइबे। मकर राशि आपणଙ୍କ षष्ठ भाव रे चंद्रदेवଙ୍କ गोचर आपणଙ୍କ शत्रुपक्ष को प्रभावित करिब। आकस्मिक किसी समस्या उत्पन्न होई पारे। विरोधी और शत्रु माने आपणଙ୍କୁ असुविधारे पकाइबाकू चेष्टा करिवे किंतु आपण निज धैर्य तथा योजनाबद्ध भाव रे समस्त समस्यार समाधान पाई परिबे। परिवार रे विशेष करी मातांक स्वास्थ्य प्रति सजग रहिबार आवश्यकता रही। पारिवारिक जीवन सामान्य चापग्रस्त रहिब एवं परिवार रे कोनोसी सदस्यंक संबंधित अप्रीतिकर खबर मिलिबार संभावना रही। आपण कहिथिबा कटुवचन आपणଙ୍କ ପାଇଁ समस्या सृष्टि करिब किंतु आर्थिक क्षेत्र रे आकस्मिक धन लाभर जोग रही एवं आपणଙ୍କ आय मध्य वृद्धि घटिब। श्वास संबंधित रोगी माने विशेष सावधान रहिबा उचित एवं स्वास्थ्य नियमर पूर्ण पालन करंतु। आज आपण हनुमान चालीसा पाठ करंतु शुभ फल पाइबे। कुंभ राशि आज समस्त वर्गर विद्यार्थी छात्र छात्री मानक पई समय अत्यंत सर्वोत्तम रहिब। आपण एही समय रे निज शिक्षा एवं भविष्यत को एक नूतन दिग देई परिबे। कार्य क्षेत्र रे आपण नूतन उद्भावन एवं आविष्कार माध्यम रे बड़ परिवर्तन करिवे। परिवार सदस्यंक सहित उत्तम समय अतिवाहित करिवे एवं वरिष्ठ परिवार सदस्यंक स्वास्थ्य प्रति विशेष ध्यान रखंतु। पितामातांकर पूर्ण समर्थन आपणଙ୍କ उपरे लागि रहिब। पति पत्नीଙ୍କ मध्य रे संपर्क रे घनिष्ठता आसिब एवं आर्थिक स्थिति आपणଙ୍କ सपक्षरे रहिब। धनार्जन संबंधित आपणଙ୍କ प्रयास सार्थक सिद्ध हेब एवं आपणଙ୍କ कार्यशैली रे सकारात्मक परिवर्तन आनिबा पई एही समय आपणଙ୍କୁ एक सुवर्ण सुजोग प्रदान करिब किंतु स्वास्थ्य अवस्था रे पेट संबंधित समस्या आपणଙ୍କୁ हैरान करि पारे। सेथिपई खाद्यपेयर विशेष जत्न नियंतु एवं स्वास्थ्य नियमर पूर्ण पालन करंतु।
ଆଜି ଆପଣ ଶିବଲିଙ୍ଗରେ ବେଲପତ୍ର ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ମୀନ ରାଶି, ଏହି ଅବଧିରେ ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା କରାଯାଇଥିବା ପ୍ରୟାସ ଭବିଷ୍ୟତରେ ଆପଣଙ୍କ ଧନ ଲାଭ ତଥା ସମ୍ପତ୍ତି ଅର୍ଜନର କାରଣ ହେବ। କିନ୍ତୁ କ୍ରୋଧରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। କୌଣସି ଗୁପ୍ତ ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କୁ ବିଚଳିତ କରିପାରେ। ଯେକୌଣସି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କାର୍ଯ୍ୟ ଦିନର ଦ୍ୱିତୀୟାର୍ଦ୍ଧରେ କରନ୍ତୁ, ସଫଳତା ପାଇବେ। ବିଦେଶରେ ବାଣିଜ୍ୟ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଶୁଭ ସମାଚାର ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ଗୃହର ସାଜସଜ୍ଜା ଓ ରକ୍ଷଣାବେକ୍ଷଣରେ ଆପଣ ବ୍ୟସ୍ତ ରହିବେ। ଅନାବଶ୍ୟକ ବସ୍ତୁ କ୍ରୟ କରି ଆପଣ ଖର୍ଚ୍ଚାନ୍ତ ହେବେ, କିନ୍ତୁ ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। କେତେକ ଘରୋଇ ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ୍ ସାମଗ୍ରୀ ଖରାପ ହୋଇପାରେ। ଆଜି କୌଣସି ଅନାବଶ୍ୟକ କାର୍ଯ୍ୟ ହାତକୁ ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ ସମୟର ସଦୁପଯୋଗ କରନ୍ତୁ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ରହିଛି, କିନ୍ତୁ ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। ଯେକୌଣସି ବିପଦପୂର୍ଣ୍ଣ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସମୟରେ କିମ୍ବା ଯାନବାହନ ଚଳାଚଳ ସମୟରେ ବିଶେଷ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ, ଅନ୍ୟଥା ଦୁର୍ଘଟଣାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଆଜି ଆପଣ ଶିବଲିଙ୍ଗରେ ଦୁଗ୍ଧାଭିଷେକ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ତ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା ଥିଲା ଆଜିର ରାଶିଫଳ ବିଷୟରେ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଲାଇକ୍ ସେୟାର ଓ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାନ୍ତୁ ଏବଂ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।